राम राम जी आप सभी ने। या देखो, हमारी माँ निकालण लागी घी, और दूध बिलोए सै, और अब माँ निकाल रही सै घी, और मैं बनाऊंगी सब्जी। तो अभी मैं सब्जी बनाऊंगी, क्योंकि सुबह सुबह भी नीचे स्कूल जाए सै, तो मैं बनाऊंगी घिया की सब्जी। मैं गेरूंगी दाल और घिया को छोंक लगा के दाल की सब्जी बनाऊंगी, बढ़िया टेस्टी। तो जी मैं या दाल मैं घिया में डाल के और सब्जी ने कंप्लीट कर दूंगी। या गेर दी दाल और अब बनाऊंगी घिया गेर के बढ़िया सी कोफ्तादार सब्जी। देख लो, ये मैंने छोंक छाक लगा दी है, कितनो प्यारो छोंक आ रो सै। और गाइस, अब मैं दूध वाली आ गई, दूध वाली आवाज़ लगा रही सै, तो मैं दूध दूंगी दूध वाली ने घिया की सब्जी बना के। चलो भाई, अब इसको ढक देते हैं, सब्जी तो होगी तैयार। तो अब मैं ले जाऊँगी दूध, दूध वाली ने दूंगी दूध, क्योंकि दूध वाली तीन चार जने आवैं सुबह सुबह, तो वो दूध दे के फिर मैं अपना लागूँ काम। कुछ नोरा को भी करया करूँ सुबह सुबह काम, नोरा ने करवा दूँ, क्योंकि दो भैंस, दो भैंस की म्हारी माता के लिए तो काम ना है। तो कुछ मैं करूँ, कुछ माँ करे, हम मिल के मिक्स कर लिया दोनों सासू बहू। तो मैं जाऊँगी नोरा में, एक दो काम करके आऊँगी नोरा का इतने। फिर देखो म्हारी माँ क्या करे सै। या देखो, माँ तो घर के आंगन की झाड़ू निकालने लागी और मैं पीसूँगी थोड़ा सो चून। तो मैंने ये चक्की में गेहूँ डाल दिया और चून करूँगी, क्योंकि चून ख़त्म हो रहा सै, मौसम हो रहा सै ख़राब, गर्मी को मौसम सै, तो लाइट ना आओगी, तो इसलिए मैंने चक्की चला दी। शाम के टाइम लाइट बहुत कम आवे सै, तो चक्की चलाना से फिर चून चान की व्यवस्था सही रहेगी और बिगड़ेगी ना। री मैं धोऊँगी लत्ता। ये देखो, मैं नहा ली और अब मैं ये लत्ता लुत्ता ले लिया, ये लत्ता सारा धो धो के सुखाऊंगी। ये साइड में कर दिया और ये बालक को बैग सै, तो बैग भी धोणो बहुत ज़रूरी है स्कूल को। तो ये बहुत गंदो मैलो है वैसे, तो मैं ही मैंने धोऊंगी रगड़ रगड़ के, बिना रगड़ के धोया तो इनको मैल ही ना कटे। झबोड़ा और मारना पड़ेगा, इतनो गंदो बैग कर रखो है, ये क्या करे? देखो कितना मैल निकालो सै। स्कूल बैग बच्चा को यू भी धोना पड़े सै, काम सारा करना पड़े सै। घर का आदमी बिल्कुल भी ठाली ना है, कुछ ना कुछ नयो काम निकाल ही ले सै। तो आज बैग धो दियो, सोची सूख जाएगो काल तक, कल संडे सै, संडे तक सूख जाएगो। यो मन्ने धो के सुखा दियो बैग और ये मैं कपड़ा धो के सुखाऊंगी। ये कपड़ा सारा, ये चादर सै भी ओढ़न की, ये क्या वाइट चादर सै अभी ओढ़न की सै। और ये देखो, म्हारी माँ बना रही थी कढ़ी। भाई, आज तो दो दो सब्जी चालेगी। मैं कह रही थी, भाई, मेरी तो कढ़ी का मन मार रही थी, चलो भाई, थम कढ़ी बना लो। तो मैं ये बनाने लागी रोटी, रोटी बना दी, सारा मिलकर खा लेंगे एक साथ बैठ के। तो मैं जल्दी सी बना दी सूं रोटी। आज हम खाएंगे कढ़ी रोटी और घिया की सब्जी, दाल घिया की सब्जी। तो रोटी, ये देखो, ये मक्खन रखे सै, मक्खन पे चोपड़ चोपड़ के रोटी और चूल्हा पे बना रहा सै, मिट्टी का पे। तो गाइस, को कोई मिट्टी का चूल्हा पे रोटी बनावे सै, हमने भी कमेंट करके बताइयो। और मिट्टी का चूल्हा की रोटी कैसी लागे सै, क्या भी बताइयो। मन्ने तो बहुत टेस्टी लागे सै। ये देखो कढ़ी, मिट्टी का चूल्हा की सब्जी और मिट्टी का चूल्हा की रोटी की तो होड़ ही ना हो, क्योंकि मिट्टी पे ही तो कढ़ी, मिट्टी का चूल्हा पे ही कढ़ी बनाई सै और मिट्टी का चूल्हा पे ही मैं रोटी बना रही सूं। बड़ी टेस्टी बने सै। तो गाइस, ये मेरी सै क्यारी, अर क्यारी म्हारा छोटा छोटा फूल, देखो ये रेड रेड कलर का, और भी कुछ कई हरी घास वगैरह बहुत ज़्यादा जाम रहा सै कोई कोई। अब ये तो पानी डाल दिया था ना, जब कोई बीज गिंडोड़ा ये जाम ही आओ सै। ये एलोवेरा सै, या मन्ने लगा दी अगरबत्ती, छोटी सी तुलसा सी, आपने दिख ना रही होगी। एक जस्ट साथ में ही मैंने अगरबत्ती लगा रखी सै। तो भाई, ये सब कपड़ा वगैरह मैंने सारा धो धा के सुखा दिया। ये देखो, ये घर का कपड़ा सी, ये भी धो दिया। और अब मैं देखती हूँ भाई खाणा में के के, कौन कौन रह रो सै, सारा एक साथ मिल के बैठ के खाणा खावांगा। तो गाइज, ये देखो, अब मैं बाहर की साइड जाऊंगी और वे कुछ बीज वगैरह जम बोया था वे देखूंगी, और कुछ भी लक्कड़ वगैरह पड़ा था वे हटाया सी। तो देखांगा कितनी के हटाए, मेहनत करी। तो पहले तो देखूँ भैंस ने घाम में सै कि छाया में। तो ये म्हारो खेत बाका आयो तो ट्रैक्टर हाल के लगा के छोड़ दियो, कोई बात ना। अब मैं, या भैंस तो छाया में बंध रही सै, बिल्कुल आराम से बैठी सै, देख हो रही सै कि या के कर रही सै। चलो भाई, या पाडी, ए पाडी, पाडी, वे आराम से बैठी दोनों माँ बेटी। चलो अब दूसरी भैंस ने और देखां तो वा के कर रही सै। घाम धूप में खड़ी होगी तो इन्हें बांध दांगा, छाया में करूँगी, घाम घूम में होगी तो। पण या तो क्या की, या तो अपनी छाया में ही लफ री सै, पर नहीं भी तो छाया है, मैं इसे छाया होगी जब भी बांधांगा। यो पाडो सै, यो भी छाया में बैठ्यो सै। तो ये मैंने लकड़ी उड़ै बहुत सारी पड़ी थी, ये मैंने सारी हटवा दी। मैं आपने लकड़ी भी दिखाऊंगी और मैं आनूंगी उड़ै ल्हास मिट्टी गिरवा के दो ट्रॉली, तो मैं आपने लकड़ी भी दिखाऊंगी। गाइस, मोटी मोटी भारी भारी लकड़ी थी, वे सारी हमने धासा के ऊपर आने गेर दी। ये देखो, ये अच्छी भारी भारी लकड़ी सै, ये हमने तीन चार जणा ने होकर धासा के ऊपर आने गेर दी। अब जो दुख ना पाना पड़ेगो, कबर नूने गेरो, कबर नूने, एक साइड में पड़ी सभी। या देख लो भाई, ये हमारी एक खेत में, खेत बराबर ही सै हम। देखो भाई, ये मैंने बीज बोया सी घिया का, तो बताइयो कमेंट में कि इनमें पत्ती कितनी जल्दी आ जाएगी। दो ही आई सै, तो और भी तो पत्ती आवे सै ना। और मैं आगी घर पे, मैंने ली सी आज धाणी, तो मैं आपने धाणी निकाल के दिखाऊँ सूँ। या देखो, धाणी ली थी, म्हारी माँ ने घाल दिया डिब्बा में, मैं लिख के आई थी घाट और धाणी भी। और या सै घाट, घाट की बनावां सां हम राबड़ी। तो ये देख लो जी, या घाट सै बिल्कुल एकदम साफ और बारीक सै। और या चाय की पतीली सै, या देख लो जी, या चाय की पतीली सै, ये थोड़ी बच री सै, इसकी बनावांगा हम राबड़ी। तो ठीक है गाइस, राम राम, आज के लिए इतना ही।